असां खां असांजी कहाणी खसी थो। ॿुधो आहे असांजो तूं पाणी खसी थो। नवां बंद कैनाल शहरग ते ठाहे, नवां बंद कैनाल शहरग ते ठाहे, सिंधू खां सिंधू जी जवानी खसी थो। हणी धाड़ो पाणीअ ते मस्ती करी थो, मगर ही तूं तारीख़ी ग़लती करी थो। उथी क़ौम ही जे उॾी होश वेंदई, इहे ॿ बि वेंदई, इहे छह बि वेंदई। पहाड़ूं कटे में असां माठ कईसीं, पहाड़ूं कटे में असां माठ कईसीं, सभई हक़ झटे में असां माठ कईसीं। असां पेट पालियूं पिया हर हलाए, सिंधू जी लहरुनि ते ॿेड़ा हलाए। असांजो जियापो सिंधू ई त आहे, असांजो जियापो सिंधू ई त आहे। केॾो तुंहिंजी हरकत सां नुक़सान थींदो, सिंधू देवता ही बयाबान थींदो। तोसां पोइ झेड़े जो ऐलान थींदो, ॿधी सर कफ़न सां ही शहज़ोर ईंदा, खणी हथ कुहाड़ियूं मिठा मोर ईंदा। सभई जीव जीतूं ढगा ढोर ईंदा, मिटी माओ ख़ातिर करे शोर ईंदा। सभई फ़ैसिला पोइ तके तोरे थींदा। कसम मां सिंधू जे बदन जो कसम मां, बनियूं ॿारहं वण टिण गुलनि जो कसम मां। जेके सिंध धरती तां कुर्बान थी विया, तिन जोधन पुटन रूपलन जो कसम मां, तिन जोधन पुटन रूपलन जो कसम मां। इहो डेम भंजंदसि, इहो बंद भंजंदसि, इहो डेम भंजंदसि, इहो बंद भंजंदसि। ऐं सिंधूअ जा दुश्मन तुंहिंजो कंध भंजंदसि। No more canals on Indus River.